बिसफ़िल्ला रहमान रहीम लीगल ओपिनियन में भली कार आऊं आहियां इरफ़ान महबूब ऐं लीगल ओपिनियन में अॼु असां तव्हांखे आगाही ॾींदासीं सिंध में विरासत वारे क़ानून जे बारे में विरासत हिकिड़ो अहिड़ो मामिलो आहे है। जंहिं बाबति पाण ॾिसंदा आहियूं त समाज में काफ़ी मुंझारू हूंदो आहे आमतौर ते जेकॾहिं पाण इनखे अञा सवलो करे डिफाइन कयूं त विरासत में जेके मामला अची वञनि था कॾहिं कॾहिं पाण ख़बरुनि में ॿुधंदा आहियूं भई फलाणे खे मिल्कियत मां बेदख़ल कयो वियो आहे فلانے जेको आहे सो पंहिंजी भेण खे प्रॉपर्टी खां महिरूम करे छॾियो या फलाणे ख़ान पंहिंजी हयातीअ में पीउ खां मिल्कियत जो حصو घुरियो न ॾियण ते हुनखे قتل कयो वियो सो हीअ विरासत वारो जेको क़ानून आहे या विरासत वारो जेको मामिलो आहे हीउ अहिड़ो इशू पाण ॾिसूं था त जेके बि जहिड़ा झटा फैमिलीस में ख़ासि करे जेके थींदा आहिनि उन्हनि जी जेका जड़ आहे उहा वा विरासत वारो मामिलो हूंदो आहे सो कोशिशि कंदासीं त लीगल ओपिनियन में अॼु असां तव्हांखे आगाही ॾियूं त विरासत वारो जेको कानून आहे उहो छा आहे कहिड़ो तरीक़ेकार आहे कीअं विरासत थींदी आहे उन जा ज़ाबता इख़लाक कहिड़ा आहिनि ऐं इहो ॿुधाइण जे लाइ असां सां असांखे स्टूडियो में जॉइन कयो आहे अॻूणे जज ऐं सीनियर कानूनदान अहमद अली गबोर साहिबु गबूर साहिबु थैंक्यू सो मच तव्हां असांखे टाइम ॾिनो सर सभ खां अवल

हाणे सिंध जी जेका इहा ॻाल्हि कयूं था पिया त उहो असां वटि कॉन्स्टिट्यूशन ऑफ पाकिस्तान जे आर्टिकल टेवीह मुताबिक़ इहो आहे त राइट टू प्रोपर्टी ऐं प्रोपर्टी जेके प्रोटेक्शन्स उनमें आर्टिकल टेवीह कॉन्स्टिट्यूशन ऑफ पाकिस्तान में ॾिनल आहे हाणे विरासत ऐं जॾहिं जी त पाकिस्तान जो जेको उणिवीह सौ टेहतरि जे आइन जे मुताबिक़ असां वटि जेको स्टेट रिलिजन आहे उहो इस्लाम आहे जंहिंजे करे जेका असां ते विरासत जो कानून लागू थिए थो एस पर शरिया थिए थो पियो ऐदपर शरिया उनजा जेके माख़ज़ आहे उहो क्रोनिक वर्सिस आहिनि ऐं प्लस हदीस पाक में जेके विरासत जा हिकिड़ा पैटर्न ॾिनल आहिनि असीं उन मां एडॉप्ट कंदा आहियूं अच्छा सर कहिड़ा ज़ाता इख़लाक आहिनि या कहिड़ा शर्त आहिनि या कहिड़ा टर्म्स ऐं कंडीशन आहिनि विरासत खां अॻु में पूरा करणा पवंदा हिकिड़ो माण्हू आहे फोत थी वञे थो कॾहिं पाण ॾिसंदा वसियत करे वेंदो आहे उन माण्हूअ ते त जेका विरासत थींदी त उहा कीअं थींदी अॻ में कर्ज़ु कर्ज़ु ॾिबो वसियत ते अमल कबो उनखां का पोइ कानून जे हिसाब सां के फिक्स ज़ात्ता इख़लाक आहिनि इन जा हिकिड़ो बहितरीनु तरीक़ेकार इहो आहे इहो बहितरीनु तरीक़ेकार आहे त जेको फौती आहे उन फौती जो पहिरियां त इहो डिटरमाइन करिणो आहे उनजी प्रॉपर्टी कहिड़ी कहिड़ी आहे सही उन प्रॉपर्टी मां जेकॾहिं उन ते को कर्ज़ु आहे एतिरे क़दुरु जो हक़ महर जा पैसा जेकॾहिं साल जे क़ाबिल अदायगी आहिनि उनखे वापसि करणु जहिड़ा आहिनि त उहा उन मां वापसि कॿा उनजे कफ़न तफ़न जो जेको ख़र्चु आहे उन मां कढिबा कर्ज़ु जेको आम माण्हुनि खे ॾिनल आहे या रियासत जी टैक्सिस आहिनि हाणे रियासत जे टैक्स ते आउं ॾाढो हू चयो माना उहो कंदो आहियां त केॾो वॾो लिब्रल क़ानून आहे जेकॾहिं मरी थो वञे उन जेकॾहिं बाक़ियात आहिनि डेप्ट्स आहिनि या रियासत टैक्सिस रहियल आहिनि त उहे बि उन मां उन जी प्रोपर्टी में पे करण खां पोइ

नंबर वन शहर आहिनि नम्बर टू रेज़िडरीज़ आहिनि ऐं उन खां पोइ अॻिते जेके यूट्रेन जेके आहिनि रिलेशनशिप्स हूंदा आहिनि जेको पहिरियों शहर आहे उन में वारस डायरेक्ट तेरहं खां चोॾहं रिश्ता ॼाणायल आहिनि जंहिंमें पुट पीउ पुट हसबैंड ज़ाल माना जेके फस्ट जेके जंहिंजा शहर इस्लामी मुताबिक़ सूर ऐं निसा में मुक़ररु थियल आहिनि उन उहे उहे पहिरियां वारस आहिनि ॿिया उहे आहिनि त जेके इन्हनि जे ना ग़ैर मौजूदगी में जेकॾहिं उहे मौजूदु न आहिनि त उहे रेसीडेंस जा हक़ हूंदा आहिनि पोइ जेके टे कै जा माण्हू आहिनि उनमें आहिनि पर पहिरियां पहिरियां जेके वारस आहिनि जेके ब्रेशन्स में इंटेक्ट आहिनि उहे वारस आहिनि जीअं पुट पी आहे पीउ आहे ज़ाल आहे पोइ वरी करे उन्हनि जा सैकेंड कैटेगिरी में अचे त उन्हनि जा पोट आहिनि ॾोटा आहिनि वग़ैरह मरी वेंदो आहे को माण्हू त उनखां पोइ ई थींदी आहे पर कुझु हंधनि ते इहो ॾिठो वियो आहे या शहरनि में माण्हू इहो कंदा आहिनि त पंहिंजी ज़िंदगीअ में ई विरासत करे छॾींदा आहिनि ज़िंदगीअ में जेकॾहिं को माण्हू पंहिंजे औलाद खे शेयर ॾियणु चाहे त छा उनजी का लीगेलिटी आहे पॉसिबल आहे ईअं थी सघे थो करे सघिजे थो

करे सघे करे सघे थो अच्छा कॾहिं कॾहिं पाण ईअं बि ॾिसंदा आहियूं पुटु आहे इनखे बेदख़ल पियो कयां त कानून में बेदख़िल जी का गुंजाइश आहे बेदखली जेको आक वारो सिस्टम आहे आक चवंदा आहियूं उहो नथो करे सघे हा उन मां करे सघे थो जेको पीउ पंहिंजी ज़िंदगी में पाण कमायो हुजे जेकॾहिं आबाउ अशदाद खां प्रोपर्टी अचे थी उन्हनि जी इनहरिटेड प्रोपर्टी अचे थी

हाणे ॾिसो त इन जा जेके शेड्यूल या जदोल जंहिंखे चवंदा आहियूं सही जदोल जे हिसाब सां इहो आहे त जेकॾहिं जेकॾहिं माण्हू खे औलाद आहे त उनखे घर वारी जो हिसो उनखे ॾिबो हिसो अठो हिसो उनखे ॿ हिसा जेके हिन पुट जा हूंदा आहिनि उन्हनि मां हिकिड़ो हिसो धीउ जो हूंदो आहे ऐं अहिड़े तरीक़े सां इनकेस पेरेंट्स नाहिनि त भाउ भेण जो हिसो थिए थो

जेके परे जे जे जा जेके माइट आहिनि वेझा जेके उन्हनि जा रिलेशन्स में अचनि था पिया मोहम्मद अलताबिक़िस्क्राइब थियल आहे हाणे मोहम्मद अलाह में त ईअं आहे न त जेकॾहिं शेर आहिनि त उन्हनि जे लाइ फ़िक्स थियल आहे क़ुर में हदीस में उन्हनि जे लाइ हिकिड़ो हिसो फिक्स थियलु आहे पर जेकॾहिं शेर तव्हां वटि मौजूदु न आहिनि त पोइ उन्हनि ॾे जेको आहे सो एज़ पर शेड्यूल एज़ पर जेको आहे सो एंटाइटलमेंट उहो उन्हनि में तक़सीम थी वेंदो ठीकु आहे

अच्छा उनखां अलावा साईं पाण वटि हिकिड़ो रुझान इहो बि आहे त हमरा कोई फोत थी वञे थो बेवा मिल्कियत मां हिसो बि वठे थी ऐं हिसो वठण खां पोइ वरी उहा बेवा शादी करे छॾींदी आहे त पोइ उन सूरत में छा हिसो उन खां वापसि थींदो जेकॾहिं हिसो, हिसो, हिसो शादी करे छॾे न न अहिड़ी का बि अहिड़ी मां आउं नथो सम्झां की शइ किथे आहे लीगल हवाले सां त जेकॾहिं हिसो वठी थी वञे ऐं ॿीहर शादी करे थी पई

सही। विड़ो जे जे ना ते, तो अच्छा सर हिकिड़ो ॿियो बि हिकिड़ो एलिमेंट जेको आहे असांजे मुआशिरे में आम आहे त फोत थी वेंदो आहे त ॿाहिरि जेके आहिनि उहे भेण खे हिसो न ॾींदा आहिनि उनजे लाइ छा सिविल रेमेडी आहे ऐं क्रिमिनल रेमेडी कहिड़ी आहे ॾिसो सर हाणे इहो आहे सक्सेशन एक्ट में हलिया वञजनि उनमें जेके ऑब्जेक्शन्स वग़ैरह ऑब्जेक्टर थी वेंदा आहिनि इहो इख़लाकनि बि हिकु ॾाढो माना ग़लति हिकिड़ो तसवर असां वटि असांजी सोसाइटी में अनफॉर्चुनेटली इहो थी वियो आहे डेवलप थी वियो आहे भेण खे हिसो न ॾिबो जेकॾहिं इहो साॻी शइ त सक्सेशन वग़ैरह में वञनि था त पोइ उन्हनि खे सोशल ब्लैकमेलिंग शुरू थी थी वञे भेण खे इहो ॿुधाए थो वञे बाबा हाणे तूं

कानून छा थो चए ॾिसो जेकॾहिं हू करे थो गिफ़्ट इन्स प्रोपर्टी मां कोन थो करे सघे शेयर खां वधीक उन जा बि साॻे ई लवाज़मात आहिनि जेके विलवर आहिनि सही ऐं जेका मौरुसी जाइदाद आहे उनखां कंहिंखे बि हक़ु कोन्हे उहो मतिलबु पेरेंट्स तक मुतिली खे रोके सघे सो उहो नथो करे सघे गिफ़्ट जे हिसाब सां पोइ तंहिंजे करे इहो सभु शयूं चैलेंज थींदियूं आहिनि

आम माण्हू खे न ख़बर त इनहेरिटेंस कहिड़ी भला आहे ऐं जेके लॉ स्टूडेंट ॾिसनि था उन्हनि खे बि जेका मेजॉरिटी हूंदी त उन्हनि इन मामले जी ॼाण न हूंदी त सभ खां पहिरियां त इहो सम्झूं असां त इनहरिटेंस आहे छा उनखे असां सवली सिंधीअ में सवलनि लफ़्ज़नि में कीअं डिफाइन कयूं पाण मरूसियत चइजे जी विरासत चइजे उहा प्रोपर्टी जेका माण्हू जे, जे फौत थियण खां पोइ जेका उन्हनि जे लीगल एयर ॾांहुं ट्रांसफर थींदी आहे ऐज़ पर देअर इंटाइटलमेंट एज़ पर देअर शेयर माना उन्हनि जे हिस्से ऐं उन हक़दारी जे हिसाब सां जेका थिए थी

वालदेन की हयाती में औलाद मिल्कियत क्लेम कर सके तो न वालदेन की हयाती में औलाद मिल्कियत क्लेम न तो कर सके छो तो जो दादे का मिल्कियत क्लेम न तो कर सके यह सच था न न न वालदेन फर्ज फर्ज करे था वठो मोजो पुत्र मुखा मुजी जिंदगी में चाहे बा मुखे मिल्कियत में हिस्सा दे आ समझा तो हमदर्दी के बेसिस पे तो थी सके तो पर हाने हुन लीगल लीगल वाले समझाऊ लीगल ही ना है जो

उहो जाइज़ नाजाइज़ कंप्लीट अनकंप्लीट उन पाण हिनखे हथ चुरांद नथा कयूं हाणे उनखे हिसो मिली वियो पर हुनजो पीउ फोत थी वियो उहो माण्हू ॿीहर अची क्लेम करे त मुंहिंजो हिसो ॾिसो असल में ओरल गिफ्ट जो त सवेल जेका प्रोपर्टी कान ठहेई न उहा डिसीज़ जेका फौतीकी खां पोइ उहा प्रोपर्टी तॾहिं मुंतिल थींदी तॾहिं उनजो हिसेवारी थींदो जॾहिं फौती फौत थिए थो उनखां पोइ ई थींदो न हाणे जेकर ज़िंदगी में हुन ॾिनो त आउं सम्झां थो त उहो गिफ़्ट आहे ऐं उहो गिफ़्ट ॾियण खां पोइ उहो उहो रि रिवोकेबल आहे उहो कैंसिल थी सघे थो ऐं जेको आहे एस पर शरिया जे मुताबिक़ जेका हूंदा मुंहिंजे मरण खां पोइ उहा हिसेदारियूं थींदियूं उन में ज़रूरी न आहे त उहो जेके ॿ एकड़े जीअं अमरा खे मिलियल आहिनि

ठीकु आहे लॾे ॿिए पासे वञे थो तो पीउ चवंदो आहे त बाबा ठीकु आहे हीअ ॿ एकड़ मां तोखे ॾियां थो हीउ तूं खपाए तोखे बिज़नेस करिणो आहे तोखे घरु ठाराइणो आहे तोखे गाॾी वठणी आहे वाट्स वग़ैरह जेको करिणो आहे तूं करे वठि हाणे उहा त ॿ एकड़ एट अ टाइम टे खपाए छॾी कार वरितईं घरु ठाराह बिज़नेस कयईं कुझु बि कयईं पीउ ॾेई छॾी डायरेक्ट ट्रांसफर बि पीउ कान पी थी पर हाणे पी फोथ थी वियो पी फोर थी वियो त रिकॉड में त उहा आहे ई कोन थी या बिल्कियत हुन पुट खे ॾिनल आहे

माण्हू पुट या धीअ पंहिंजे पीउ जी हयातीअ में या वालदा जी हयातीअ में फोत थी वञे थो त में इहो रुझान आहे या आम माण्हू इहो सम्झनि था त पीउ जी में जेकॾहिं पुटु फोत थी वञे थो त उनखे जो हिसो न मिलंदो कानून में इन हवाले सां छा आहे पीउ मतिलबु इहो औलाद खे हिसो न मिलंदो जेकॾहिं ॾाढो ज़िंदा आहे पुटु मरी थो वञे त बिल्कुलु ईअं ई आहे छो त सवेल पाण जेको मुसलसल ज़िकर कंदा आहियूं स्टेट प्रोपर्टी ठहंदी आहे माण्हू जे मरण खां पोइ उन जी प्रोपर्टी ठहे थी पई उन जी, जी माना मरूसियत उन खां पोइ थींदी आहे इन हवाले सां इस इस्लाम जा, जा माना मज़हबी पॉइंट ऑफ व्यू सां इहो क्लीअर आहे त पी ज़िंदा आहे सॉरी ॾाढो ज़िंदा आहे पी फोत थियो त हुनजे औलाद खेटल न आहिनि

हाणे उन जा मुख़्तलिफ़ हिकिड़ा पहलू आहिनि उहो इन जेकॾहिं डिस्कस कंदासीं त उहो घणी डिस्केशन्स में हलियो वेंदो पर हिन टाइम लॉ ऑफ लैंड इहो चए थो मुस्लिम फैमिली लॉ ऑर्डिनेंस नाइंटीन सिक्सटी वन में इहो मुंहिंजे ख़्याल में हा सिक्सटी वन में सिक्सटी वन या अयूब ख़ान जे दौर में इहा शइ

ॾिसो जेकॾहिं उनखे को माण्हू अहिड़ो आहे जेको विलिंग हुनजी एस अ गार्जियन थियण जे लाइ फिट आहे त गार्जन ला में उनजो गार्जियन ऑफ द प्रोपर्टी मुक़ररु थींदो इन केस को माण्हू कोन्हे उनखे संभालण वारो त उहा वा शइ ज़िम्मेवारी आहे स्टेट जी स्टेट एज़ अ गार्जियन उन्हनि जी प्रोपर्टी खे संभाले जॾहिं हू प्यूबरिटी मतिलबु के उन बालग थींदा आहिनि अठ अरिड़हं साल जी जी जो जेको आहे त उहा उनखे प्रोपर्टी वापसि कई वेंदी माण्हू आहे उहो आहे सुञो ख़बर न आहे इस्तेमालु करणु खपे या न खपे मतिलबु उन पैसा वैसा कुझु न आहिनि का प्रोपर्टी न पर हुन माण्हू ते कर्ज़ु आहे फ़ोत थी वियो औलाद बि आहे पर हाणे पीउ जॾहिं हुन वटि का ना का माल मिल्कियत न आहे औलाद वटि बि नाहे पोइ कर्ज़ जी, जी, जी अदायगी आहे उहा केरु ॾींदो ॾिसो हू त प्रैक्टिकल त हाणे उनखे कर्ज़ु त हाणे को डिमांड करे ई न बाक़ी जेकॾहिं दीवालो आहे त उनजो स्टेट आहे जेकॾहिं मिसाल को फिनैंशियल इंस्टीट्यूशन आहे वग़ैरह या आम माण्हू उनखे पैसा ॾिना आहिनि या का उनजो आहे ऐं सम्झां थो त इहो स्टेट ते रिस्पोंसिबिलिटी शामिलु थिए थी इख़लाकनि तौरु सही बाक़ी हाणे उनजो आहे ख़तमु आहे त उन वीचारे छा हुनखां अच्छा असांजे समाज में वरी हाणे हीअ त थी वियो मिल् मामिलो काफ़ी जेके सुवाल आहिनि आम माण्हुनि जे ज़हन में उहे पाण क्लीयर करे चुका आहियूं पर

लवाज़मातीस कहिड़ा आहिनि ॾिसो इहे सभु हिन टाइम जेका सोशल इवेंट्स वधनि थियूं पियूं उन में आहे रेवेंज जो आंसर आहे हाफ फ्राए फुल फ्राए हिकिड़ो किनो अमल आहे ऐं गंदो इनखे जेको लीगल हवाले सां इन्हनि अची करे लीगलाइज़ करण जी कोशिशि कई आहे या उनखे जेको आहे सो प्राउड जो जेको वर्ड इस्तेमालु कनि था पिया हाफ फ्राए फुल फ्राए छा हिकिड़ो इंसानु हाफ फ्राए फुल फ्राए थी सघे थो कंहिंखे इहो हक़ आहे जे इवन हिकु पुलिस बि आहे वॾे वाके ई पंहिंजो पाण खे एसीआरूं ऐं इन्हनि चकरनि में पंहिंजो पाण खे मुतबर आनेस्ट सॾाइण जे लाइ ऑफिसर्स इहे इहे टेमिनोलॉजीअ इस्तेमालु कयूं आहिनि हाणे उन पहलू सां छा थो थिए जेकॾहिं को बि माण्हू गुनाहगार आहे उनखे कोर्ट ऑफ लॉ में पेश कजे कंहिं बि पुलिस ऑफिसर खे कंहिं बि पुलिस जे चङे मुड़ुसु जमादार जाड़ेखान खे को बि हक़दारु हक़ु कोन्हे त हू उन्हनि माण्हुनि खे मारे चाहे उहो हाउफ फिराए या फुल फिराए पर जेकॾहिं मारे थो जे जे उन खां पोइ जेको साइकोलॉजिकल कॉन्सिक्वैंसिस पैदा थियनि था पिया उहे ॾाढा ख़तरनाक आहिनि कंहिंजो पीउ उनजो अधु धड़ कटियो पियो हुजे उनजो औलादु जेको वॾो थींदो उहो असां रूल ऑफ लॉ ते कॾहिं बि जेको आहे यकीन कोन्ह रखंदो ना ई असांजे कोर्टनि ते यकीन रखंदो न लॉ इन्फोर्समेंट एजेंसीस तेकीन रखंदो

फस्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट इब्तिदाई जेका सो ॼाण वारी जेकी चइजे सिंधी में इब्तदाई रिपोट आहे हाणे इन रिपोट जे लाइ इवन एस एच ओ जी बि रिक्वायरमेंट कान्हे जेको माण्हू ड्यूटी ऑफिसर वेठो आहे उहो हैड कॉन्स्टेबल आहे उहो ए एस आई आहे हू उन ते उन ते पाबंदु आहे उन ॻाल्हि जो त उहो हिकु सौ चोवंजाह जी स्टेटमेंट रिकॉड करे उहा एफ आई आर माण्हू जी लॉन्च करे

नाक़ाबिल दस्त अंदाज़ी न ॿुधण जो गोॾो थियो आहे तव्हां वञो था पिया हिकिड़ी रिपोर्ट आहे डेली जे हिसाब सां रिपोर्ट आहे पाण रस्ते में वञूं पिया पंहिंजो कार्ड गुम थी थो वञे इहा वी एन सी आहे हिकिड़ी अहिड़ी शइ आहे त पाण कंहिंखे हर भरू बि जेको आहे सो कंहिं चढ़े या को अहिड़ो ख़ासि अफैंस थियो न हुजे उन अफैस जेको अफैंस जंहिं कैटेगरी में न अचे ट्रायल वारी वारी कैटेगरी में न अचे उन्हनि शयुनि एफ आई आर वारा जी थे थी या एफ आई आर हिकिड़ो अहिड़ो बटण आहे जंहिंसां पुलिस डायरेक्ट कारवाई करे सघे थी पुलिस जे अख्तियार में आहे हुन ते कार्यवाई करणु पर एन सी जेकॾहिं थिए थी त पुलिस पाण मुरादो हुन ते कार्यवाई नथी करे सघे उहा वरी मशरूत आहे कंसर्न मैजिस्ट्रेटिशन सां या उन जे कंहिं खणी हलंदासीं एफ आई आर थींदी आहे या एन सी आहे पाण ॾिसंदा आहियूं त पुलिस वारा देरी न कंदा आहिनि माण्हू खे खंभे टंगे खणी वेंदा आहिनि त एफ आई आर थियण खां पोइ छा ज़रूरी आहे कंहिं माण्हू खे अरेस्ट करणु या एफ आई आर खे माना लाइसेंस टू अरेस्ट अ पर्सन उहो समुझी वठूं या वरी के टर्म्स एंड कंडीशन्स आहिनि बाबा हीअ हीअ कंडीशन आहिनि जंहिं में माण्हूअ खे अरेस्ट करे सघिजे थो त उहो उनखे अरेस्ट करे सघे थी सही हाणे अचे थो तफेंस जे कैटेगरी मुताबिक़ अफैंस जे प्रिस्क्राइब थियल आहिनि असांजे क्रिमिनल प्रोसीजर कोर्ट में त उहो किथे उहो पुलिस बेल ॾेई सघे थी या नथी ॾेई सघे पाण सवेल जेको एन सी एफ आई आर जी ॻाल्हि कयूं पिया त उन में वरी पाण जेके लीगल टर्म्स में वेंदासीं न उहो थोरो वसी आहे त जेकर एन सी खे आहे त उनमें समन इशू थींदा या एफ आई आर में वॉरंट इशू थींदा इहे सभु शयूं लीगल डिस्कशन में मां सम्झा थो डिटेल में हलिया वेंदासीं सही

डाउटफुल पर्सन आहे उनजी आइडेंटिफिकेशन हिडन आहे उनके को अहिड़ो इंफॉर्मेशन मिली आहे त हीअ प्रिवेंटिव मेयर्स में वञे थो पियो कंहिं को ऑफैंस करण तो या कंहिं ऑफेंस में मुलवस आहे चोवंजाह जी एंट्री या चोवंजाह जे सेक्शन का हटी करे उहो नथो रखी सघे हू रखंदो त इलीगल कंफाइनमेंट हूंदी ठीकु आहे अहमद अली गवर साहिबु तव्हांजी वॾी महिरबानी ॾिनो लीगल ओपिनियन पंहिंजी पुॼाणी ते पियो पहुचे उमेदु कयूं था त अजो को प्रोग्राम अमा लाइ लाभायतो साबित थी वेंदो इनशाला अगे हफ्ते वरी कई टॉपिक नए मेहमान से गुड हाजिर थी मुख्य दींदा इजाज़त बाद